Audio Jungle. Audio Jungle. ट्रांसफार्मर हटाओ, बिजली विभाग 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 ट्रांसफार्मर हटाओ। गोड़ लागतनी इ जौन देखनी हा तवन लोग के प्रदर्शन हटुए। लोग प्रदर्शन कर रहल बाड़े काहे खातिर, अब खबर के हेडलाइन सुनी। अमसारी गांव के रोड के बीचों बीच लगा दिहल गईल बा ट्रांसफार्मर। ग्रामीण हटावे खातिर कइले प्रदर्शन, विभाग कहलस हटावे के खर्चा खुदे देवे के पड़ी। अब खबर के तनी विस्तार से सुनी, पूरा खबर अंत तक देखो। पूरा खबर में सारा निचोड़ आ जाई। बीडीसी का कहले, ग्रामीण का कहले, कब लागल। लेकिन एकरा पहले खबर सुनी। खेवली पंचायत के अमसारी गांव में ग्रामीण जम के प्रदर्शन कइले। प्रदर्शन के अगुवाई बीडीसी झलकू राम करत रहन। ए दौरान ग्रामीण बिजली विभाग के द्वारा लगावल गईल मुख्य मार्ग पर से ट्रांसफार्मर हटावे के मांग करत रहन। एह मांग में शामिल लोग कहले कि हमनी के अमसारी गांव के वार्ड नंबर 1 के महादलित लोग हई जा। हमनी के घर के सदस्य यही रास्ता से डुमराव जालन। एकरा अलावे स्कूल आ कॉलेज जाए वाली लड़की यही रास्ता से जाली लोग। लेकिन स्थिति बा कि ट्रांसफार्मर रोड के बीचों बीच मात्र 6 फीट के ऊंचाई पे लगावल गईल बा। ओ ये बीडीसी झलकू राम कहले कि यह बिजली के चपेट में एगो मड़ई आ गईल रहे। इ मड़ई बिजली विभाग के द्वारा लगावल गईल ट्रांसफार्मर के बगल में बटुए, जौन की निजी जमीन में बनावल गईल बा। यह मड़ई में आग पकड़ लेले रहे। आनन फानन में लोग जैसे तैसे करा पो काबू पइले। इ कहले कि मोटरसाइकिल सवार आ साइकिल सवार यही रास्ता से जाएलन, लेकिन जाए से डरेलन काहे से कि ट्रांसफार्मर मात्र 6 फीट के ऊंचाई पर बा। कहीं ऐसा ना होखे कि आवे वाला दिन में एकरा चपेट में आके लोग के मौत हो जाए। इ कहले कि एकरा के हटावे खातिर जे इम्तियाज अहमद से कई बार संपर्क कइल गईल, एसडीओ साहब से संपर्क करे के प्रयास कइल गईल, लेकिन विभाग जैसे हमनी के बात के अनसुना कर दे रहल बा। उ कहले कि एकरा खातिर हम लोग शिकायत निवारण में भी जाई, ताकि ए महादलित वार्ड के लोग के समस्या से निदान मिल सके। ओइ जे बिजली विभाग के एग्जीक्यूटिव सन्नी कुमार से बात कइल गईल तो वहाँ के कहनी कि संबंध में संबंधित पदाधिकारी के सूचना दे दिहल बा। देखिए समाचार। सभी वार्ड वंचित बटुए, एजा ना रोड बटुए आ ना बिजली तो बा, लेकिन बिजली ऐसा जगह बटुए जहाँ कबो घटना दुर्घटना हो सकेला। मेन रोड पर लगा दिहल गईल बा बिजली विभाग के पोल आ ट्रांसफार्मर। कई बार घटना भी हो गईल बा, लेकिन विभाग बा के एकरा कोनो मतलब नहीं खे। ऐसन घटना कई बार घटित हो चुकल बा। यही ऐसन घटना से 10 मीटर के ऊंचाई पर तार लटकत रहे चौगाई में, जहां एगो किराना व्यवसायी के चपेट में अइला से मौत हो गई रहे। लेकिन विभाग बा जैसे कुंभकर्णी नींद में सुतेला। विभाग के कोनो मतलबे नहीं खे। विभाग ऐसा लागता कि जैसे बिजली विभाग के अधिकारी पदाधिकारी कौनो जगह पर जाके ना देखेला लोग। जैसे अमसारी गांव में अइला पर ऐसा लागता जैसे इ लोग इंसान ना कोनो पशु के समान जीवन जियत हुई हैं। तो आई आज मिलवावता भोजपुरिया समाचार हो जगह पर, लेकिन हम कैमरामैन से चाहब कि हमारा साथे साथे चली आ देखाई वो ट्रांसफार्मर के आ लोग के। आई देखी यह ट्रांसफार्मर हटुए जौन की लोग अहे जहे तो कतना एक दूरी रही। हम चाहब कुछ ग्रामीण से कि रोरा सभे तरी चली है ने आ देखी रोरा सभे देख सकीला इ ट्रांसफार्मर के कतना ऊंचाई बा। अगर शॉर्ट सर्किट होई, कैमरामैन से चाहब कि ऊपर देखाई, अगर शॉर्ट सर्किट होई तो घटना दुर्घटना से इनकार नहीं कइल जा सकत। एजा शॉर्ट सर्किट निश्चित होके के बटुए, कहे से कि तार के जंजाल लागल बटुए। एजा रोरा देख सकीला बिजली विभाग भी एकरा के अनसुना कर रहल बा। कई बार एजा के ग्रामीण पहुंचल बड़े बिजली विभाग के पास, लेकिन बिजली विभाग बस जैसे लागता कि खाना पूर्ति करके कागज फाइल में ध के चुपचाप सूत जाता। देख सकीला यही ट्रांसफार्मर से बगल में एगो मड़ई बा। हम चाहब कि मड़ई के देखाई। इ मड़ई में भी आग लग चुकल बटुए। कुछ दिन पहले मड़ई में आग लागल, ओकरा बाद जैसे तैसे जाके ग्रामीण बाल्टी से पानी फेंक के एकरा के आग पर बुझैले। लेकिन यह संबंध में हम बात करब जाके कुछ जनप्रतिनिधि जे बीडीसी बने झलकू राम जी से, उनका से बात हुई, जाके ग्रामीण से बात हुई कि बिजली विभाग यह बिंदु पर का कर रहल बटुए, का सुनवाई होत पड़ुए, का यह वार्ड नंबर 1 के निदान मिली। इ ट्रांसफार्मर के जगह देवे पे भी हो जाके लोग तैयार बटुए। चाहता कि साइड में ट्रांसफार्मर हो जाओ, ताकि आवे जाए वाला पढ़े जाए वाला लड़किन सबके एकरा अलावे जे भी पुरुष बटुए या मरीज बटुए डुमराव जाए में यह मुख्य रास्ता बटुए। डुमराव अनुमंडल सदर अस्पताल
कॉलेज सारा चीज यह वार्ड नंबर 1 के लोग के जाए के यह रास्ता बटुए, लेकिन मुख्य रास्ता पर ऐसे खड़ा बटुए ट्रांसफार्मर जैसे लागत ताकि आज न तो काल कबो न कबो दुर्घटना होबे करी। धन्यवाद। ई पर जो वर्तमान में बानी जा अब झलकू जी ये तो बड़ा खतरनाक बटुए जा, एकरा खातिर कोनो प्रयास कोई नहीं जा कि ना कहीं जा रोरा सब जन प्रतिनिधि बने जा। देखी ये तो बहुत खतरनाक बा, ट्रांसफार्मर रोड पर लागुल बा। हमारा वार्ड नंबर 1 यानी अमसारी बस्ती के जाए खातिर रास्ता के बहुत प्रॉब्लम बा। मोटरसाइकिल और निहुर के आदमी जाता, यही ट्रांसफार्मर से आग लाग गई 2018 में। सेकेंडो बीघा गहूँ जर गई, आज तक मुआवजा ना मिलल, बिजली विभाग ना दिलस, आग लागू जो आवे जाके बहुत परेशानी बा। हम तो जई साहब के फोन धरावो तनी, जई साहब फोन उठावतो नहीं खन, तो हम आज 12-1 बजे जाके लोक निवारण में हम आज दायर करतनी कि ट्रांसफार्मर हटे के चाहिए, बगल में बढ़ जाओ, जगह जमीन बढ़े कइल बा, एकरा से कोनो आपत्ति बा ना, काहे कि बहुत दुर्घटना हुई। लगले मौसम गर्मी के आ रहल बा, गर्मी में तो लोग के मड़ई जड़ जाई। दलित बस्ती बा, माँ दलित गरीब आदमी हो, किसी के मड़ई टट्टी बनैलस, रोजी रोटी कैलस, जना में ओकर चाउर गहूँ बा जल उल जाई, तो सरकार का करी? हमने के तो जन प्रतिनिधि मान जा, हमने के देखनी जा, तो रउआ के खबर देनी जा, SDO साहब के हमके खबर देनी जा, जेई कह देनी जा, आज लोक ट्रेन में हम डालत तनी। ये धन्यवाद बा। ई बताई कि रौरा हतना जगह जा रहल बानी, जेई के फोन कर रहा था, जूनियर इंजीनियर के सुन सकीला, BDC मेंबर बानी, जूनियर इंजीनियर के यहाँ दौड़ गई, SDO साहब के यहाँ दौड़ गई, कौनो सुनवाई नहीं खे। यानी बिजली विभाग जैसे कुंभकर्णी नींद में सूत रहल बा, बिजली विभाग के कोनो मतलबे नहीं खे। लोग जियस चाहे मरस, ऐसे कि रौरा देख सकीला, ई प्रमाण सामने बटुए। मात्र 5 फीट के ऊंचाई पर ट्रांसफार्मर लगल बटुए। तो रौरा बताई प्रतिनिधि जी कि रौरा तो चुनाव भइल, रौर ई क्षेत्र पड़ेला, लेकिन स्थिति ऐसन बा कि मुख्य रास्ता बा, महिला पुरुष मोटरसाइकिल सवार यही पट्टी जाता रहे, शॉर्ट सर्किट हो जाई, केहू के मौत हो जाई, का बिजली विभाग ओकरे इंतजार करता? लगता को करे इंतजार करता। मुरार में संजय बनिया के मौत हो गई हमने के नजर के सामने, अभी तो तार हो जाए ना अटल, फिर दुर्घटना हो सकता, ऊपर से बिहड़ी हो जाई। दलित बस्ती बा, गरीब परिवार बा, अब विकास और संभव माने दयनीय स्थिति का होला। आई कुछ ग्रामीण लोग से भी बात कइल जाओ, ग्रामीण लोग कुछ बतावस। रौरा बताई चाचा जी कि ई देखते बानी रौरा यही वार्ड के हई? हाँ यही वार्ड में, हमने 1 नंबर वार्ड में बा। 5 साल पहले लागल तो सब रोकनी ना करा के क्या वो घर सब पस्ती जो है हमने बोलने आते कहलो कि नहीं ऐसे लगी, हमने अब दोसर का कह सकते नहीं, हम कहनी तो कहलो कि ठीक बा एक हो जी। अब एक घर फिर कहल आदमी मुखिया जी ले कहल तो कहलो कि 1 महीना में हटा देते नहीं, हटवा देते नहीं, ना हटल तो हमने अब का कर सकते नहीं, हमने कोनो उपाय नहीं है। आगे का करब जा प्रदर्शन होई एकरा खातिर? हाँ करे खातिर हमने तैयार बनिया। हाँ बड़ा हतना नजदीक बटुए, बहुत नजदीक बा सर। अभी में लाइन होई? हाँ अभी लाइन देख बा सुनी आवाज देता, देख सकीला अभी एमे लाइन बा, है छुअला के बाद मारी के चल जाए के पड़ी ऊपर। ऐसे अगर 15 दिन के अंदर ना हटल तो हम एक खातिर SDO साहब के घेराव करम, बिजली विभाग ब्लॉक के पास घेराव करम। एक ना 15 दिन हटी तो हम तैयार बानी, हम धरना पड़े खातिर तैयार बानी, जनता हमारे संगे बिया, हम तैयार बने खातिर। सुन सकीला कि जनता तैयार बिया, जनता कबो तैयार रही, कहे से कि हक के अधिकार के लड़ाई सब के लड़े के चाहिए। स्थिति विकट बटुए, ई ट्रांसफार्मर बिजली विभाग जैसे एकदम अनसुना कर रहल बटुए, लगातार SDO जेई सबके पास गईला के बावजूद भी है स्थिति बनल बटुए। कौनो स्थिति परिस्थिति सुने पर तैयार नहीं खे, केहू कहीं सुनवाई नहीं खे, स्थिति खराब बा। तो भोजपुरिया समाचार से चंद्रशेखर सिंह।